पीपल्स पार्टी जी नाइब सदर सेनेटर शीर रहमान चयो आहे त पीपल्स पार्टी जूं पाड़ूं आवाम में एतिरियूं त जो केर बि उन खे ख़तमु नथो करे सघे समाजी राबतनि वारी वेबसाइट ट्विटर ते योम तासीस जे मौके ते जारी कयलु ट्वीट में श्री रहमान चयो त पाटी अॻुवाणनि मदाहन खे पाटी जे पंजवंजाह योम तासीस जूं वाधायूं ॾिजनि थियूं हुन शहीद ज़ुल्फकार भुटो शहीद बेनज़ीर भुटो ऐं समूरनि शहीदनि ऐं गाज़नि खे सलाम पेश कयूं था ज़ुल्फकार अली भुटो पारां पंहिंजे साथनि समेत क़ाइमु कयल पाटी मुल्क़ जी बका जी अलामत बणिजी चुकी आहे